हम तो इतना रेल देवे नहीं कि ब्याज मुड़ी नीचे से ऊपर ना करे नहीं पूरा रेल देवे नहीं। हम तो कहले कि तू ही रेल हम आराम से सुतल बानी जितना मन कर उतना रेल तू। ए महाराज जी तो खिसवे साँच कर दिला कि कहाँ धरी छितनिया कहाँ धरी साग रे, कहाँ धरी छितनिया कहाँ धरी साग रे, हाई पूजा मरली मटकी तो लौटल हिनकर भाग रे। ना ठीक बा तारा मोटकी मारला पर भाग लवटिए जाई। यही से इनका के हम समझाई ले कि देखो हाँ माने बात नहीं खो मानत मतलब जोड़ी जो है ना जबरदस्त। अरे जोड़ी तो बढ़िया बोले बा वही में इहो बढ़िया बाड़ी यानी कि बात नहीं खो मानत बात नहीं खो बुझ तो बुझे लगबू पहले कि बात नहीं खो बुझ तो बुझे लगबू बेरी बेरी अखिया के मुँह दे लगबू। तारा कभी लड़का जान के न्यूट्रल में रखले बानी ना तो हनुमान गियर लगा देव तो धक धक कूदे लगबू एक बेरा। खत्म ब्यास बानी जानी बहुत महंगा ब्यास है। देखा तनी कितना खराब खराब बोला तनी तो जब इतना खराब खराब बोला तनी तो हमरो कुछ बोले के चाहिए कि ना। जे झूठ से झगड़ा कैले बा झगड़ा बरा के का होई, जे झूठ से झगड़ा कैले बा झगड़ा बरा के का होई, जे अपना देख के जरत ओकरा के जरा के का होई। ए महाराज जे लकइए से ओढ़नी ओढ़ के मगइए कैले बा तो ओकरा के लम्हर हथियारे धरा के का होई। मारे के पाकिस्तान में तो मार दी हिंदुस्तान में वह इनकर खेला बा। यदि ई चाहता कि ना हिंदुस्तान में ना मारल जाओ तो तारा हिंदुस्तान में ना मारल जाए तारा पाकिस्तान में मारल जाए। हिंदुस्तान छोड़ कर पाकिस्तान में। प्रकाश कुमार और आप देखना शुरू कर चुके हैं की न्यूज। इस वक्त मैं गोपालगंज जिले के बरौली विधानसभा अंतर्गत माँ नकटो भवानी के दरबार में मैं पहुँचा हूँ। यहाँ पे माँ नकटो भवानी महोत्सव हो रहा है और नए साल में यहाँ पे बहुत सारे कलाकार हमारे साथ पहुँचे हुए हैं और बात करने के लिए हमारे साथ बिट्टू तिवारी जी हैं। लयदारी बहुत बढ़िया गाते हैं। सबसे पहले इनसे बात करते हैं। सबसे पहले आपका स्वागत है। हमरो तरफ से रोड़ा जितना भी लोग न्यूज में देख रहा बानी सबका के प्रणाम बा पूरा भोजपुरिया समाज के और आपके भी धन्यवाद बा। नया साल है और माँ नकटो भवानी जी के दरबार में पहुँचे हुए। आज नया साल 2024 में माता नकटो भवानी के दरबार में हम निकाल बानी और माई से विनती बा कि पूरा देशवासी के पूरा हिंदुस्तान में रहे वाला हर एक देशवासी के हमारा तरफ से हार्दिक शुभकामना हार्दिक बधाई नया साल के। और माई के कृपा सबका पर बनल रहो सबके स्वस्थ रहो मस्त रहो अपना काम में व्यस्त रहो। आप लयदारी बहुत अच्छा गा रहे हैं क्या कहिएगा? अच्छा तो हमने के काम में बा लयदारी गावल अभी हमने सुनिए तो। जी लयदारी तो एजा सबे आइल बा माई के दरबार में सबे कहीं वो गीत गा के हाजिरी लगावता। हमारे दर्शकों को गा के सुनाइए। अभी तो माई के भजन होता रहे अब का लयदारी गाओ के बा गाना। अच्छा एगो लयदारी गा देता नहीं। अभी 61 में पूजा पांडे जी के साथ TF कंपनी में हमने के रिकॉर्डिंग भइल बा 22 तारीख के। 30 तारीख के बाद मैंने गाना ही चढ़ लगी 30 जनवरी के बाद आप सबके देखे के मिली दुगोला में कोनो मेहरारू बिया अपना मर्द से कहती है कि बोले मुआ प्रदेश में चल गई बारन। अब मर्द के शिकायत अपना सखी से कहती है सखी से कहती है बड़ा बीरो रस के गीत बा। मेहरारू कहती है पूजा जी के साथ दुगोला भइल बा है ना वो पूजा जी ए पूजा जी है ना इन्हीं के संग दुगोला भइल बा ऐसने मेहरारू बिया अपना मर्द के वियोग अपना सखी से कहती है का कि लागल मदेहिया में लहरा बलमु के जाए नहीं दीती हम बहरा बलमु के जिंदगी न जाई अरे जिंदगी न जाई धन कमैला से कि पगला दीवाना अरे रोवत बादिल राजा जी का गईला से। अनेको गीत बा बहुत गीत बा। एगो इनका जो दुगोला गीत भइल बा जन्म हम इनका के गौले बानी इनका ला दुगोला में कंट्रोवर्सी होते रहेला। हाँ एकदम दुगोला में कठिन होते रहेला। दुगोला में गोला बानी क्या कि नैहर में बारू माजा मारत तारू तो ये ससुराल में जेबो तो यहाँ साजा होके लगी इनका गौले बानी कि नैहर के छाटल ससुररिये में सेल दी अरे नैहर के छाटल ससुररिये में सेल दी आ लगबू चिल्लाए बिना छिलले ढकेल दी लगबू चिल्लाए बिना छिलले ढकेल दी। अंतर में गोले बानी जी तो ज़्यादा खराब होता है खराब ये तो लोग सुनाता खराब का होता है। अंतर में गोले बानी कि करबू कमाई जवन ओही जा भेटाई करबू कमाई जवन ओही जा भेटाई आ मिली न जमानत नहीं ओही जा से बेल दी वो जमानत ना मिली आ बेलो ना मिली कि मिली ना जमानत नहीं हो जा से बेल दी आ लगबू चिल्लाए बिना छिलले ढकेल दी। अनेको गीत बाज न भाई हो बहुत गीत गौले बाड़ी। ये तो बिरहा है ना बिरहिया बाज हो गीत हमने के भोजपुरी के हम
काहे कि बिरहिया जौन बिरहिया लोग आवेला अनेकों गीत बा। बुढ़वा मलाई खला बुढ़िया खला बुढ़वा मलाई खला बुढ़िया खला पसी एगो ओम प्रकाश बिरहिया जी गीत गौले रहे कोनो ननद भौजाई के बात बा। भौजाई अपना ननद से कहती कि ननदो जौन सरंगी वाला जोगी बाबा रहे उनका लगे पहुँचा दम जैसे हम गाई ले ओम प्रकाश बिरहिया जी के गीत हम कि सरंगिया वाले के डेरावा बता दे रे छोटकी ननदी अरे बताई दे रे छोटकी ननदी समझाई दे रे छोटकी ननदी में गीत होला तो भाव होला कि बताई दे रे छोटकी ननदी समझाई दे रे छोटकी ननदी अरे सरंगिया वाले के डेरावा बताई दे रे छोटकी ननदी। अनेकों गीत बा इहो बहुत बहुत गीत गोले बाड़ी। आई तो बड़ा शांत खरा बाड़ी दुगोला में इहो बड़ा खरकोचा बात बोलेली। ई बात बा बहुत बहुत बोलेली। इतना जब हम तो इतना रेल देवे नहीं कि ब्याज मुड़ी नीचे से ऊपर ना करे नहीं रेल पूरा रेल देवे नहीं। हम तो कहले कि तू ही रेल हम आराम से सुतल बानी जितना मन करो उतना रेल तू। अरे ई लोग रास्ता हो हमने का राही है रास्ता आराम से बा अस्थिर जगह पर राही आवता जाता रास्ता का कोनो फर्क पड़ेला। ई लोग तो रास्ता हो राही आवत रहेला जात रहेला। हाँ हालांकि रेल ली बढ़िया हम कहले कि तू रेल तर तो तू ही रेल कम से कम हमारा मेहनत तो ना पड़ी तू रेल रेल दी ए महाराज जी तो खिसवे साँच कर दिहला कि कहाँ धरी छितनिया कहाँ धरी साग रे कहाँ धरी छितनिया कहाँ धरी साग रे हाई पूजा मरली मोटकी तो लौटल हिनकर भाग रे ना ठीक बा तारा मोटकी मारला पर भाग लवटिए जाई। यही से इनका के हम समझाई ले कि देखो हाँ माने बात नहीं घुमानो मतलब जोड़ी जो है ना जबरदस्त। अरे जोड़ी तो बढ़िया बोले बा वही में इहो बढ़िया बाड़ी यानी कि बात नहीं घुमानो बात नहीं खूब बुझो तो बुझे लगबू पहले कि बात नहीं खूब बुझो तो बुझे लगबू बेरी बेरी अखिया के मुँह दे लगबू। तारा कभी लड़का जान के न्यूट्रल में रखले बानी ना तो हनुमान गियर लगा देव तो धक धक कूदे लगबू एक बेरा। बताइए जी। अरे खत्म ब्यास बानी जानी बहुत महंगा ब्यास है देखा तनी कितना खराब खराब बोला तनी तो जब इतना खराब खराब बोला तनी तो हमरो कुछ बोले के चाहिए कि ना। जे झूठ से झगड़ा कैले बा झगड़ा बरा के का होई जे झूठ से झगड़ा कैले बा झगड़ा बरा के का होई जे अपना देख के जरूरत ओकरा के जरा के का होई। ए महाराज जे लकइये से ओढ़नी ओढ़ के मगइये कैले बा तो ओकरा के लम्हर हथियारे धरा के का होई। मारे के पाकिस्तान में तो मार दी हिंदुस्तान में वह इनकर खेला बा। जयदी ई चाहता कि ना हिंदुस्तान में ना मारल जाओ तो तारा हिंदुस्तान में ना मारल जाए तारा पाकिस्तान में मारल जाए हिंदुस्तान छोड़ कर पाकिस्तान में मारल जाए। सब लोग के प्रणाम नमस्कार अपन प्रेम स्नेह बरसाई सभे काहे कि रौरा सब श्रोता भगवान होलन केहू गाय खातिर श्रोता ही भगवान बारे। रौरा सब चाहिए तो रौरे सब चाहनी तो 4000 में अठजाम गावे खेसारी 4 करोड़ में चल गए तो आप सबका आशीर्वाद प्रेम सब कलाकार के मिलो हमनियों के मिलो एक खातिर हमने का आजीवन आभारी रहम। जय हिंद जय भारत जय भोजपुर।